जितेंद्र भाई हमनी तो ऐसा बिजनेस चुनल बानी सा दलाली के पंचायती के साला इतना मांदा पड़ता कि कोनो कस्टमर फंसते नहीं थे ऐसे हमनी के रोजी रोटी चली चली ना ऊपर वाला रोजी रोटी ऊपर वाला के हाथ में बा कोनो ना कोनो फंसबे करी जब बिजनेस तो हमरा मालूम बा कि भगवान मुंह चिरले बन तक कहीं से ना कहीं से आहार दी हन लेकिन बड़ा मांदा हो गल बा ये जमाना में बेहुदा लोग कोनो कमी बा कोनो कोनो बेहुदा के फंसी जाई साचो बाबू सासो फंस जाई ये कोनो अबै त हमनी के रोजी रोटी चलई भैया एक आदमी इधर लागत आ गेल केने हो इधर आ गेल हां हां झगड़ा भेल आवता अच्छा ओकरा घर में झगड़ा भेल बा हां घर में तो झगड़ा माल निमन टाने के बा तूनी सब कोई टाइट रहियो पैसा बेसी टाना जी तब हमनी के बिजनेस धंधा चली काहे से कहे कहे पिटाऊ के नंबर चलावले चाव को ऊपर न हुआ तो बिना पैसे के रिस्क बताइल जाई तो बिजनेस से पिटाए वाला हो बिजनेस में बिचाए वाला उल्टा खराब बा कपड़ा में केंगा ली लगा के घुमाता नहीं छ लोग खेते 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 कमाता आ हमनी कपड़ा में ली लगा के घुमाता नहीं छ तो तका पिटाम से ना देखा ना उसन होई तो तब आवे ना त केंगा फसावता नहीं करा के आवे द वंश भगवान प्रणाम प्रणाम खेरन चा के लड्डू नैया चारू आदमी छिट रहल बनी एगो काम लगा पंचायती करावे के काजन होई कि ना पंचायती ए होई नु काहे ना होई आओ बैठा ए तो हमर भैया बारन टिका उडंड आप कितना पांच लोग के देख लेलन आ काजन अपने वन टिकम कि ना खर्चा ना करो तोर भाई कितना मुजर बता हमनी के क्वेश्चन को के दाब दिले स तू खाली खर्चा करके सकारा ना का जितेंद्र भाई पैसा में तो सब गुण बा पैसा खर्चा कर बोलू पैसा फेंक तमाशा दे पांच भाई कितना खर्चा करे कितना हमनी बानी से चार गुना तो 40,000 हमनी के भेला 10,000 चिकना उखना के दाम दारू पानी टेंशन मत लियो एमे खर्चा लागल है हम कर दे लोग ज्यादा न हो जाता 50,000 ठीक बा 10,000 तोरा ज्यादा बुझाता कहीं कहीं पिटाऊ के नौबत में आ जाले भले एकरा पहले पंचायती में 6 महीने पहले गिरनिया स तो वह इतना पिटाई रनिया स कि अबके खा के दे बल बन से तबले तू पहुंचिए गेला ठीक बा भाई पैसा तो दे हम पंचायती हो गेला के बाद पंचायती तो एकदम तोरा पक्ष में होई त गारंटी बात है आ एगो और फार्मूला सुन ल जब पंचायती में हमनी बैठम स त खाली तोहरा विरोधे बोलम स ताकि लोग के लागे कि एकरा विरोध में बा आ बाद में तोहरा पक्ष में पलट देम स हमनी के त इहे कामे बा पैसा लेके काम पंचायती करे के तानी पुराना होता हमनी के बिजनेस नु बा ठीक बा यही पैसा पंचायती हो गेला ठीक बा का होता उधार पंचायती कइल जाई ना ना पहले कुछ नागदा कुछ देश नहीं कुछ बायना पटा दो 25% दियाई हां तो हाँ दिया तो ना कुछ दइए दो अभी दे आ जाओ आ ना होकर तो इनका नंबर पर पेटीएम कर दी हो ठीक बा पेटीएम कर देता नहीं हाँ पेटीएम कर दो इनका नंबर पर आ तोरा भैया के साफा ना हमनी गोट कर देनी छ तब तू कहियो आगे जितने भाई आगे चलो इनका पंचायती कर दिया उठो अभी चलो पैसा के तो गर्मी बहुत बिजो गर्मी में होखले चलो ओ सुबोध जी तोर भैया तेरे सर्वे में भेटा गेल हो चल ना पंचायती में सर्वे में हो जाओ ये ना बैठ के फरियाद मने एगो बात बा भाई इनकर भैया इतना लम्हर सटका लेके बैठल हो साला देख के डर लग जाता हो हां फटका हटवा दिया पंच भैया पैसो ले आते रहबो करबो इतना ये मारे तो पैसा ले ले बनी सता जान छोड़ दे दे हम लपटा इनका पैसा पैसा ले लो हम ना जब पंचायती करे भैया 2000 के रुपया दे दी का के चलो छोड़ा तनी एक बार देखे दा चलो देखल जाओ तू टेंशन मत ल भल पिटाई रहनी सन उसे भी डर हमनी के भीतर बा लेकिन पंचायती करम से तू टेंशन मत ल 40,000 में जान दे हम सब सुधीर भैया प्रणाम प्रणाम सुधीर भाई प्रणाम मत काय भाई के हैरान कइले बाड़ा तोहरे त पंचायती करे हमनी आल बानी स पंचायत हां छोट भाई तोरे कुछ जमीन में दे का मतलब तोनिए कुछ देले वाले बका ना हमनी तो बड़ा ईमानदार पूर्वक बानी सब पहुंच हमनी के गांव में इलाका में एरिया में सब हमनी के नाम बा हमनी के नाम के डंका बजाले केकरो पंचायती होखे नु लोग भले हमनी के पीछे में बेटी चोदवा सारो बहन तो सब करिया वाले लेकिन मुंह पना कुछ कहले लेकिन बाद में लोग कोई से मैटर फंसल तो हमनी के लोग खोजल ले ऐसा ना हो के बड़ा मुजाहिम को के आए बड़ा पंचायती करे तो कहूं ढेगावल ले ले होवल तो इलाजे में न लग जाए ना भल पिटाल बानी सब उसन बातें ना करम सब वो तोहरा से हां तो हां होश का के तो हम घुस लेला पंतरा लागत नहीं ठीक बात बैठा ना बैठा सुन ली अच्छा बैठी जगह है सटकावा हटाना दो सटकावा देख तो ससुरा अभी 6 महीना के पीछे वाला दर्द याद पड़ जाता खेत में आलबनी खेत के रखवारी हो तो तू हमनी का जानता नहीं खेत धरबे कहां धरबे हटा दो तक डर लगाता ठीक बा कौन बात नहीं बैठे के बैठा हो हाँ सुबोध जी बोली तो भैया के बारे में का बात सुबह जी तो बोलो ना का पंचायती में काहेला बोले बड़ा हमनी के अब हमनी के खोल के बताओ काम मैटर बा ए ना उ ना नु पाठ के बतन कह जाता
मेटर खोल के बताओ, माने साफ साफ को कि केंग केंग मेटर बाटे ऊपर हमनी के सॉल्व करम से पंचायती भाई कलान खोल के बतावेला गलत समझ गेला तू का भाई जितन भाई कहला कि पाइट खोल के बताओ। अरे हमनी कहनी जे तोहर काम मैटर बा काहे ला हमके बोलेले कौन झगड़ा बा उ बात कहनी खोल के बतावेला पाइट खोल के बताले थोड़े कहल गेल रउआ खोल के ना कहनी कि वो बात का बा ई बताई खोल के। चलो चलो हटाओ बात खोल के बताओ। मैटर बा उ ना बताओ। बाबूजी के स्वर्गवास भेला हो गेल बहुत दिन। जौन भैया 2 बीघा खेत जोत रहल बरन ओकर हिस्सा हमरा चाही जीविका बाऊ अभी काहे ला जोत के खइयन भैया। का सुधरी भाई यानी अपने के भाई कहे त बात सही है जब बात सही बा तो छोट भाई काहे हैरान करे बा कुछ करो कि दे दो भाई ने बारन जो तो तुके खास हैरान भाई के मत करो, उ बेचारा इतना तकलीफ में बतियाल बा हमनी के साथ ओकर दर्द हमनी ने बुझाता नी कि कितना दर्द में बेचारा बा। बुझाता तोनी के ढेगवावे बुला के ले आयल बा। बाबूजी मर गेलन आज ये कहतरन दे द कहीं आ जास त फेन के खियाइम करा के जी के मारला कुछ दिन भेल नु त भेल त हम समझ गए जे बाबूजी मर गेलन लेकिन कहीं आ जास मर गेला तो कहां सही है हम समझत नहीं जे नहीं है लेकिन कहूं आ जास तब माने बाबूजी के मारला बहुत दिन हो गेल, जमीन जोत के तू खाता रह इतना दिन के बीच में जब ना आयलन ह तो अब कहां से चला यन मान नहीं फिर कहूं आ जास तब कहीं होई ई त थुथुरलौजी बोला तारा भाई थुथर लौजी नहीं के बोला भाई के सही बोला कहूं आ जास तब कहीं ओकर जवाब तू देबो बोलाओ नहीं जवाब दिए भाई तोहरा जवाब दे भवन ही। अरे सब लोग के अरे पुराना रीति रिवाज बा कि जवन जमीन बाबूजी के मरला पर बाचल है उ सब भाई अपन बांट के खा त रीति रिवाज बात हम थोड़े ना कहनी है थोड़े देवे के सब जोत के तू खात रह करो के दे दो तो दिया जाई त माने कहूं आ जा जिंदगी भर अकेले लेबो ना तो कहीं आ जास तब कहीं होई बात तो भाई मरला में फिर कैसे चले यन बार बार यही रिपीट तू तो करता मान लेनी जे ना यानी अगर कहूं आ जास तब तोरा घर जाम हम भाई जब इतना दिन में मरल के आज ले आयल बा ना, उ बात मरे वाला आदमी तो कहीं मुखिया जी जब आज लेके मरल नहीं खेल तो इनकर बाबूजी अकेले कैसे चला यन ई तो थुथुरलौजी तो सुधा हम बात तोर समझत नहीं कहूं आ जास तब कहीं होई हमरा खून में गर्मी आवता तू बात समझे के कोशिश करो ना तो हम दूसरो विधि व्यवहार से जानी ले स अब सुबोध के हिस्सा बांट के दे द बहुत दिन मेटर पेरला तो बहुत दिन हम रोकले बाइन थोड़े कुछ दिन समय चाहिए ना बाबूजी कहीं आ जास बाबूजी खियबा अइबे ना करी हन तू कैसे कह सकत रहा कि नहीं है अच्छा तूहे बतावा केन कइल जाओ तो कहीं कह जा कुछ दिन समय मिलो कुछ दिन 2 बरस के बाद उनके दिया जाई सब बात छोड़ लोगन हम एगो बात कही बोलल जा पंच में परमेश्वर के बासो हले जौन 5 गो हम भला बुरा पंच आले बानी जौन हम डिसीजन दे मनब हाँ मान लिया बोला तू मनबा नु ठीक बा तो हम तो हमने दू आदमी उठ के जाता नहीं सर हम जौन डिसीजन का काम दुन जने के माने के हम कोनो बात नहीं के जला काम में के जाई उपिंदर भाई हाँ भाई 40,000 के सवाल बा पैसा तो हम ले ले बानी सर हम्म उनको पक्ष में कुछ पंचायती जाए के चाहिए ओकर भैया बानू बड़ा खत्म आदमी बा खत्म बा कि मारले जूते जूते मारले हम कोई बेर देखले बानी ओकर पिटाई ऐसा पंचायती करो हमारा गांव में के कोई गो पंच तो देख देलक चलो मैटर के हम सॉल्व कर दिया फरियाद दिया बिना फरियाले काम चली ना भैया हमियों के कुछ बात मानो पंच के कुछ कदर कर जितेंद्र भाई भाई बताओ ना भैया के हमरा तो डरे लगता ना जौन कहले बड़न जे हां पंच जौन डिसीजन दी मानन त डर कथी के बाटे कह तुहे कह का मुखिया जी बस सही बा सुधीर भाई हाँ भाई हम डिसीजन ये कहनी है सर तक ठीक से सुनाइए ना सुधीर भाई अब भाई के ज्यादा दिन मत पेरा बहुत दिन पेरला हमनी के निर्णय बाकी हिस्सा तू दे द इनकर मान लेनी बाबूजी फिर कहीं आ जा तब बाबूजी ना आई हन हमने जानता नहीं बाबूजी ना आई हन ये बात के तू रिपीट कर छोड़ दो बाबूजी कहीं आ जा तब जितेंद्र भाई हमनी के लोग कदर दर करत नहीं के चल भाग ना कल जी पंचायती चला अब मुखिया जी चला चलो भाग ना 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 अब है भैया किने जाता इन लोगों तोर भाई बात माने वाला नहीं खन जन कामो है भेल पैसो के जॉन के ये पैसो द पंचायत गुना भइल पैसा फेर दिया इनका थोड़ा इज्जत बुराई तो बहुत पैसा है फिर हम लोग खाए पीला पैसा आई कहाँ से जितेंद्र भाई हो मुखिया जी टाइट हो टका डटल जाओ का हां तो दोते के होबे करी बिना मतलब ना हो तू चिंता मत लो एक बेर और जान जोखिम में डाला तनी सा चलो तनी डटल जाओ आप कदी बुलाल बतौनी को ए तोर भाई रिक्वेस्ट कलन से तो कहनी से कि काहे ला तक टाइटे होके तोहर काम फरियादी से त का दिक्कत बा एमे टाइट हो गया कि तो हिसाब किताब फरियावे गेला हां हां भाई तो रोज सुना कर देन तोरा अब हमनी का
उब गेल बानी सब। उब गेल बा हाँ तो हम अब उब गेल बानी तो ऐसे कि तू हिस्सा दे दो ना तो हमनी के मजबूरी में टाइट होए के पड़ी टाइट होए को हाँ, टाइट का होए। मुझे बुझात नहीं। भाग रे भूपेंद्र भाई भाग भूपेंद्र भाई भाग जान बाजी तो बहुत पंचायती करे के मिली बड़ा लॉन्च लोग को मार के खराब कर दे तोर पैसा ब्याज दे के भाई हमनी के बकवास दे तोर पैसा ब्याज भाई पैसा मोबाइल सब दे दे के हमके जान बचाओ पेटीएम कर देते हैं। भाग भाग यहाँ से